Now, let's welcome a bright and confident student from class 8 here to share her thoughts in Kamzor Na Aaye. Please give a warm welcome to Gulbano. She was helped by Sir Rahil. अस्तादो, प्यारा भाईरो, ऐं भेनरो, मुंहिंजो नालो गुलबानो अब्दुल्ला आहे। अॼु मां अॻियां हिकु अहम ऐं दिलि जी ॻाल्हि करण आई आहियां, जंहिंजो उनवान आहे सिंध कमज़ोर न आहे। दोस्तों, सिंध रुॻो ज़मीन जो नालो न आहे। सिंध हिकु तहज़ीब, हिकु तारीख़, हिकु मोहबत आहे। उहा धरती आहे जंहिंखे साईं जी अहम शख़्सियत शालती सचे समस्त ऐं शेख हयात जहिड़ा ॼाम ॼमाया। उहा धरती कमज़ोर कीअं थी सघे? सिंध जी मिटीअ मां हिम्मत, बहादुरी, कुर्बानी, इल्म ऐं बहादुरी जी ख़ुशबू अचे थी। असांजी सिंध त हुन वक़्त बि साह खणी रही हुई जॾहिं दुनिया न ऊंदाहे में बि, पर पोइ माण्हू छो था चवनि सिंध कमज़ोर आहे? दोस्तों, सिंध उहा धरती आहे जिते मुंहं जे दरिया मां तहज़ीब जा अखर मिलनि था, जिते शाह लतीफ़ वांगुरु दरवेश सच जा सुर ॻाया, जिते सचे सर मोहब्बत जे पैगाम सां नफ़रत खे ॾाक ॾिनी, जिते अयाज़ पंहिंजे कल्म सां धरतीअ जो आवाज़ गढ़ियो। सिंध जी मिटीअ मां वफ़ा जी ख़ुशबू अचे थी। माण्हुनि, मीणनि ऐं मज़दूरनि जी सरज़मीन आहे जिते दिलि बि धड़कंदी आहे सिंध सिंध। पर पोइ माण्हू छो था चवनि सिंध कमज़ोर आहे? दोस्तों, सिंध कमज़ोर न आहे, असांखे यकीन खे कमज़ोर बणायो आहे। सिंध कमज़ोर न आहे, असांखे तहलीम खां परे रखियो वियो आहे। सिंध कमज़ोर न आहे, असांजो प्यार ऐं भाईचारो ख़तम थी वियो आहे। जेकॾहिं असीं पाण पढ़ंदासीं, लिखंदासीं, सम्झंदासीं त पोइ केरु थो चवे सिंध कमज़ोर आहे? पढ़ण लिखण सां थींदी बात, पढ़ण लिखण सां थींदी बात, ज्ञान जी रोशनी ॾींदी नहीं निभात। सिंध जे नौजवाननि खे घुर्जे त हू शौर हासिल कनि, पंहिंजी ज़ुबान खां प्यार कनि, पंहिंजी सखावत खे सेखारनि। छाकाणि त जेकॾहिं नौजवान हासिल कंदा त क़ौमूं उथी बीहंदियूं। न भुल न भुज न विसारे धरती, न भुल न भुज न विसारे धरती, तूं धीअ या पुट सिंध जो सारो हो धरती। प्यारा शागिर्दो, सिंध जा दुश्मन तॾहिं ई ख़ुशि थियनि था जॾहिं असीं पाण खां डार था थियूं। जेकॾहिं असीं पाण पंहिंजी सिंधी धरती लथंदासीं त का बि ताक़त सिंध खे कमज़ोर नथी करे सघे। उन मिसाल असांजे अॻियां आहे। जॾहिं सभु सिंधी माण्हू थिया त असांखे पंहिंजो सिंधू दरियाह मिलियो। दिलूं जिते जुड़नि सिंध जो नालो जारे, दिलूं जिते जुड़नि सिंध जो नालो जारे, मोहब्बतूं जिते मिलनि उते शौक़ बहारे। अचो त कसम खणूं सिंध खे कॾहिं कमज़ोर न थियण ॾींदासीं। लतीफ़ जी ॿोली, अयाज़ जे जज़्बे ऐं सच जी मोहब्बत खां सिंध खे बि हर शान ॾियारींदासीं। सिंध हमेशह ज़िंदाबाद, सिंध जो नौजवान